भाईवा तो फिर से मेरे को वीडियो लेकर आ गया आशीष यादव पर नया गाना छोड़ी खोजे डिलीवरी भातार। तो वीडियो में पूरा गाना फाड़ रहे, ठीक है। चैनल सब्सक्राइब कर जल्दी जल्दी हम वीडियो स्टार्ट। अभी मजा आएगा ना। आगे ज्यादा सेंट नहीं मारी नहीं तो पगला आदमी बहन कोटी समझनी। अरे सेंट मारी के घूमो है बाजार रोज रे छौड़ी। देखी बहन कोटा के सेंट मार के घूमे चाहे गान मरवा के घूमे बाजार में, तोरा का मतलब है यार। छोड़ रही है अपन जेने गोब गाप करवावे। अरे सेंट मारी के घूमो है बाजार रोज रे छौड़ी। आगे बोली ना सिर भाई और कुछ करके घुमा है बजरगम की बहन कोटी वो कर बाद हो प्लानिंग करबे। देखिए हम हमार में आज गरमा जा बहन कोटन पर आशीष भैया गरमा खराब कर दे ऊपर से गाके। बात तो सही है। डरेवरे छोड़ा खोजा भाड़ा पर भतार त हमनी कुछ करवा सी बस के लिए चलावेला हो ऐसे ही लेते डुलेते रहबे का यार ठंडवा में। अरे बहन कोटा तो नहीं चुप रहन दे, काल गानवा खराब कर नहीं आशीष भैया कैसे हमर नजरवा खड़ा हो जा समय नहीं आए बैंक करें तो। हेगे खाई डिलीवरी के माजा देनी खलासियों के देही ने गोब गाप करे ले तबे न रहते गाड़ी उड़ी पोछ पाछ करता। हेगे नहीं मिले थे का कोई ड्राइवर गे रोडवा में कल घूरे थे का बात है। अभी बंद है गाड़ी समय नहीं चालू हो तो कर बाद ले दिया अंधेरे कोठे में टापा टाप करे रहिया। हाँ भाई वाह बता दे डिलीवर साहब क्या कितना ले छोड़ी अंधेरे कोठरी में जाके ओकर बाद दे के टापा टाप करते रह। एगे लगा रही कोची खोजे ही तो बोली ना तुरंत में भाड़ा पर चल दी तो मार के कचकचा तो ड्राइवर साहब। लाज शरम छौड़ी के मानो में नहीं लागो है। इतना बेशरम काल हो गई बहन कोटी सुधार जो समय नहीं ने तो भातरा मार के फाड़ दो जिमित। सैया वाला खाना छोड़ी दोसर के खिलाओ है। आगे बहन कोटी सैया वाला खाना काल खिलावे दूसर के अपन वाला खिलाही ना जितना खिलावेला गोब गाप टापा टाप घाप घाप सब करवा ले लेकिन सैया वाला छोड़ दही। एगे ऐसा सीन नहीं देखा हमरा नहीं तो भोकला दे गनवा धुमानिया समय नहीं हिलावे पिलावे लगो तो बहन छोड़ दिक्कत है तो ठंडवा में भी। माई बाप के बारे में तनिको ना सोच रे छौड़ी। हेगे बहन कोटी मैं बापा के बारे में जरी सोच ले भाई भजिया ना नानी के बारे में भाई बहन के बारे में सोचल करी समय नहीं इतना बड़ा पोस पाल के सियान कर के नहीं उन्हें गोगा उखाल के चलिए अंधेरी कोठरी में बहन कोटी। लेबर हे छौड़ा से भाड़ा पर दाराहर कराबे ई छौड़ी डीजे गो गो। हाँ तो वीडियो खत्म हो गए है, मजा आया तो चैनल हमारे सब्सक्राइब कर ले बटन पर क्लिक करके ठीक हो के चैनल पे इसलिए वीडियो पहुंच रहा ज्यादा मजा दोस्त के पास भी शेयर करनी कचकचा कर देगा भाई सपोर्ट करें।